प्रस्तुति। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। लागे मिल गइल दुनिया जहान भगवान, रउए कोइनिए हसान बाड़ी परी के समान। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। इंद्रधनुष जैसे आँखी के काजरवा, लहरे लकसिया जैसे कारी रे बदरवा। दिन भर रहतानी न के अगोर के, मन नहीं करे जाई नका के छोड़ के। हमारा पूरा भइल दिल के अरमान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। सुनरा मिलली आप जान सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। के समान। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। प्रेमी परदेसी उनकर चेहरा न देखले, मीठू बसंत दिलवा उनके पथे कले। बिटू हरिओम कुछ भइल बा अजीब हो, कुनाला कुआरा के चमकल नसीब हो। हमरा उनके से बाटे पहचान भगवान, रउए कोइनिए हसान इतना सुनरा मिलली जान। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। लागे मिल गइल दुनिया जहान भगवान, रउए कोइनिए हसान बाड़ी परी के समान। बड़ा गौरव बाटे कोइनिए हसान भगवान, इतना सुनरा मिलली जान बाड़ी परी के समान। आशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।